सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। करे बड़ी खेला हमारे वरी खाली देखे रे लाइया बेचमी थाई भाता बेचे लाइया बेचमी थाई भाता बेचे चढ़ल बाटे कुआर रे हाँ बेचला खाली उधार रे जाइन जब मेला करे बड़ी खेला हमारे वरी खाली देखे रे लाइया बेचमी थाई भाता बेचे लाइया बेचमी थाई भाता बेचे हमरे ला भइल बपागल रहेला रात भर जागल सैया के हमारा दोकनिया ओ करे लगे बाला गल ओ करे सखी बुझा हमरे ला भइल बपागल रहेला रात भर जागल सैया के हमारा दोकनिया ओ करे लगे बाला गल लागे बड़ी लाज हो ले ले बाबे पाँच हो कही हम दुख सबके के रे लाइया बेचमी थाई भाता बेचे लाइया बेचमी थाई भाता बेचे राइटर होरी लयारावा करेला हमारे से प्यारावा डीजे दिली हंसे किन्ना के भेजले बा हमारे लहारावा भेजले बा हमारे लहारावा राइटर होरी लयारावा करेला हमारे से प्यारावा डीजे दिली हंसे किन्ना के भेजले बा हमारे लहारावा कुनाला कुआरा सहिया रे सखी हमारे बात खाली फेंटे रे लाइया बेचमी थाई भाता बेचे लाइया बेचमी थाई भाता बेचे चढ़ल बाटे कुआर रे हाँ बेचला जाइन जब मेला करे बड़ी खेला हमारे वरी खाली देखे रे लाइया बेचमी थाई भाता बेचे लाइया बेचमी थाई भाता बेचे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।